हाणे अवांखे अपडेट कयूं पिया मटियारी मां अज़ीज़ गुल ख़ैबर जी रिपोर्ट मुताबिक़ त मटियारी ज़िले जे साबिक़ा ज़िले चेयरमैन मखदूम फ़खुर ज़मा टाउन कमेटी ख़ैबर में मुख़्तलिफ़ बिरादरियुनि जे मुआज़िज़ीन सां संदसि फ़ौत थियलनि जी उज़ुरख़्वाही कई। सैयद अली शेर शाह, सैयद मुश्ताक अली शाह, सैयद सरदार अली शाह सां संदसि वालिद मरहूम सैयद सालिह शाह जी लकारी आवसत तज़ियत कई। साबिक़ा पीपी अॻवान हाजी हारून मेमण मरहूम जी तज़ियत संदसि वारसन असलम मेमण, दानिश मेमण, अमजद मेमण सां कई, जॾहिं त पीपी जे साबिक़ा तालके मटियारी जे सदर मरहूम हाजी रमज़ान ख़ैबर जे साले मरहूम मोहम्मद हसन ख़ैबर जी तज़ियत संदसि वारसन हाजी खान ख़ैबर, यार मोहम्मद ख़ैबर सां कई। उस्ताद हुज़ूर मंगणार जी भेण मुबारक मंगणार सां संदसि माउ जी तज़ियत कई। मरहूम जी मग़फ़िरत लाइ दुआ कुल पिणु पढ़ी वई। उन खां पोइ मखदूम फ़खुर ज़मा सरदार हाजी रसूल बश्क जे चांहि पार्टी में शिरकत कई। उन मौक़े ते मीडिया सां ॻाल्हाईंदे हिन चयो त पीपी में का बि धड़ाबंदी न, असां सभु पीपी जा वर्कर आहियूं, असांजो मरण जीअण पीपी सां गॾु आहे। हिन वधीक चयो त टाउन कमेटी ख़ैबर मां पीपी जा जेके बि काउंसलर चूंडिजी आया आहिनि, इहे टाउन कमेटी जे अवाम जी बेलूट ख़िदमत कंदासीं। असीं बि चूंडियल नुमाइंदनि सां गॾु आहियूं। उन मौक़े ते साणस गॾु MP मखदूम फ़खुर ज़मा जो कोआर्डिनेटर ग़ुलाम अकबर भुट्टो, ज़िला काउंसिल मेंबर हाजी मोहम्मद परियल उर्फ़ हाजी भूरो ख़ैबर, हाजी अब्दुर्रहमान ख़ैबर, शमन सेतो, अब्दुल्ला खोसो, एजाज़ अली शऊक, फारूक नूह पोटो, मुर्तज़ा मेमण ऐं ॿिया गॾु हा।